और यहाँ ही हमर गोरेलाल बर्मन, ये स्टेज सजे के। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। त संगवारी हो, अभी के राउंड हो संगवारी हो, रात्रि के 10 बज चुके संगवारी हो, और रोशनी मैं रेडी हो चुके हन कहीं जाए बर। तो संगवारी हो, आज 4 अक्टूबर ना, तो आज के डेट 4 अक्टूबर है, त 4 अक्टूबर के हमन जात हन चकरदा, ग्राम चकरदा, मोर गांव के पास में ही है। तो वहां आत हे हमर पुराना सिंगर, हमर छत्तीसगढ़ के आन और बान और शान गोरेलाल बर्मन। मैं कम से कम 10 साल पहले ओला ग्राम बेदारी में महादान में आ रहिस संगवारी, तो देखे रहेंव, फर्स्ट टाइम मोबाइल ले रहेंव नवा नवा, एक ठा टच वाला, तो गे रहेंव और देखे रहेंव गोरेलाल बर्मन। तो अब तो ज्यादा डोकरा हो गिस होही बेचारा हा। तो चलो संगवारी, वहां चलथन और आप मन ला वहां के गोरेलाल बर्मन के पूरा ए टू जेड का है, कैसे आप मन ला बताथन। अगर वहां म्यूजिक स्यूजिक चलही संगवारी, तो आप मन ला बातचीत नहीं कर पाऊं, अगर म्यूजिक ऑफ रही तो आप मन ला बातचीत कर पाबो। तो चलो हमर रोशनी और मैं, हमर घर के भैया भाभी मैं जात हे, बने रहो ब्लॉग में आप मन। संगवारी हो, अभी के राउंड 11 बजे संगवारी हो, और आप मन अभी दुर्गा के वीडियो देखत हो, अच्छा से आप मन ला बताए हों। और मैं पहुंच गए हूँ जे जगह होत हे, गोरेलाल बर्मन आने वाले, स्टेज ये जगह सजे गए हे। और जो ये जगह इलाका है, ये चकरदा के नक्सरी बारी है, ठीक है। तो कुछ इस प्रकार से खचाखच अभी दर्शकगण आत हे, बैठत हे, आप मन देख सकत हो, ठीक है। और यहाँ ही हमर गोरेलाल बर्मन, ये स्टेज सजे गए, ठीक है। तो कम से कम 1.5 घंटा अउ लागही, एक आध 1.5 घंटा, ओकर बाद आही, ठीक है। तब तक आप मन बने रहो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा, कुछ इस प्रकार से सजावट किए गए हे गोरेलाल बर्मन जी ये जगह ही, ठीक है। कुर्सी भी सजे गए हे ये जगह, देख सकत हा जनता। ये जगह डेस्क सेक की अभी व्यवस्था किया जात हे। म्यूजिक बजत नहीं, ओकर वजह से आप मन से बात कर पात हों या तो कहाँ बात कर पाते हैं। और कुछ इस प्रकार से व्यवस्था किए गए हे। ए साइड लड़का मन हे, ए साइड औरत लड़की मन हे, ठीक है, व्यवस्था। आप मन ला दिखाई देत हे, ये पूरा गली है। तो चलो आगे आप मन बने रहो। कहना चाहूंगा, कुछ नहीं चाहिए, तुम्हारी एक मुस्कान ही काफी है। कुछ नहीं चाहिए, तुम्हारी एक मुस्कान ही काफी है। तुम दिल में बसे रहो, ये अरमान ही काफी है। हम ये नहीं कहते हमारे पास आ जाओ, हम ये नहीं कहते हमारे पास आ जाओ, बस हमें याद रखना, ये एहसान ही काफी है, ये एहसान ही काफी है। एक बार जोरदार तालियों की गड़गड़ाहट से गोरेलाल बर्मन जी का स्वागत कर देंगे। अब मैं आज के मुख्य अतिथि परम सम्मानी किस्मत लाल नंद जी का पुष्पहार से स्वागत करेंगे, तालियों की गड़गड़ाहट के साथ। आज ग्राम चकरदा में माँ दुर्गा के पावन त संगवारी हो, आप मन देख सकत हो, जगह हमर किस्मत लाल नंद जी भाषण देक चालू कर दे। और काफी समय हो गए, ओकर वजह से अभी बलराम भाई जी, जितेन सिदार जी, संतलाल भारिक जी। लाख करोड़ों हजार में नहीं मिलता, किसी टीवी चैनल और अखबार में नहीं मिलता। ये हमारे गोरेलाल का, गोरेलाल बर्मन जी का प्यार है मेरे दोस्तों, ये हमारे किस्मत लाल नंद जी का प्यार है मेरे दोस्तों, ये पूरे मंच का प्यार है मेरे दोस्तों। इस प्यार को जरा संभाल कर रखना, क्योंकि ये प्यार किसी बाजार में नहीं मिलता, किसी बाजार में नहीं मिलता। आप लोग जो मांग करेंगे वो पूरा मांग पूरा करूंगा मैं। Don't wanna sleep. नारी नार के लपेट। लेकिन गोरेलाल बर्मन हर संहार। नारी नहीं होती, सृष्टि नहीं सिरजती। आज चकरदा के विशाल मैदान में पुरुष प्रधान समाज में भी पता चलना चाहिए कि मंच में महिला शक्ति विद्यमान है। तो अपन ताकत ल जाने की जरूरत है। ये मन ल बताए बर पड़ही, महिला शक्ति ये मन के बरोबर बने। चलो एक बार जोरदार ताली बजाओ। दुर्गा मैया की भोजपुरी हो। अरे रा रा रा। मोर हरि के तिरा भजन सब फट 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 फट। आज तो अइसन सोटा मारे हवे तोर कनिहा ल मरल जा। अरे वाह, ये तो हरही कस नइ लगे। ये चितकबरी उदंत बछिया हे, तइसे लागत। रात भर इंतजार के बेरा एक ठोकन बने तीर में जाके देखे। अरे वाह, भारी गलारा भाई, जोर ले, जोर ले। काय तुमन मोला कइसे मारे अरिया तुमके दिलवा? अरे मुरहर के तेरा भजन कइसे तोरा? अरे बेंदरा मुंह के, ठोकन तोड़ दे तिवरा भाजी, त तोर का बिगड़ गे तेला तो बता। बाप के खेत हे का? ओए, तोर ददा के खेत हे ना, त तोड़ ले हो का होगी? जादा ऐसी तैसी करना। त का हो जाही, चेपटा मुंह के, भारी फुटर फटर कर। सरपंच कर धर के लगे हो। सरपंच ला कइसन? तनी जानत का टूरा? काला? मैं ये गांव में सरपंच हे ना, मैं पहली से कब के पटा के मैं रख चुके हूँ। तोर इरादा तो मोला बड़ा गड़बड़ गड़बड़ लागत हे जोड़ीदार। सुनबे गा? बता तो। हे तो सुन। सुना। ये दे ना। हाँ। ये दे ना। हाँ। रोज मैं गा तिवरा भाजी के बहाना में ना। कइसे यार? मौत से मैं गो के तोला एक नजर देखे बर आ जात हो जोड़ीदार। हाँ। अधिक मया करथस सुनो। का करबे ये बहिनी चोला ना। तोला ढेर सारा मया करथे टूरा, भारी करथे। ए बहिनी। काय टूरा? हम बहुत तोला बड़। का होगे? अरे, देख तो कतका झन मन देखा के हाँसत के खल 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 कंडी ल बारे हे, देख तो। का होगे? हमला देख के हाँसत के कहत हव, अब समझ आई? अइसे का? तभी तो सुनवइया कहिथे। का बोलत हव? भाजी तोरे नाम। तो संगवारी, फाइनली हमन घर पहुंच चुके हन। दरवाजा खोलत हे, अतका टाइम म्यूजिक चलत रहिस हे, तो जगह बातचीत नहीं करेन, सीधा घर में ही आके बातचीत करत हन। सिम सिम खुल जा। संगवारी हो, कैसे लागिस जी? बढ़िया लागिस? अच्छा लागिस। अच्छा लागिस, गोरेलाल बर्मन के भाजी टोरे ला आबे वो फेमस सॉन्ग। अबे वो मोरे गाँव के बोनिहारी मा। तऊ ज्यादा काय बोलबो संगवारी हो, अब तो 1 बज गे। शेयर कमेंट ला जरूर करे हो। अब समय हो गे 2 बज गे संगवारी हो, आँखी लिप लिप करत हे संगवारी हो। अगर बढ़िया लागिस होही त वीडियो ला लाइक करहू संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब करहू संगवारी हो। त चलो संगवारी हो, मिलबो नवा ब्लॉग में नया के साथ। तब तक के लिए टाटा संगवारी हो।